फिल्म के चाहत रखइया मन ला अब जल्द ही एक अउ बढ़िया फिल्म देखे बर मिलइया हे। छत्तीसगढ़ के एक अउ नवा फिल्म दुल्हन ओही जो पिया मन भाए के शूटिंग बिलासपुर अउ चकरभाठा क्षेत्र म पाछू 10 दिन ले चलत हे। छत्तीसगढ़ी फिल्म के हीरो मन कुरैशी हे, जेकर से विशेष गोठ बात म फिल्म के विषय म न्यूज़ 36 से साझा करे गइस। हवन बिल्हा क्षेत्र के जो है चकरभाठा, यहाँ जो पिक्चर के शूटिंग होथे, वो पिक्चर के बारे में हमन जानबो। यहाँ के जो हीरो हवय, वो हीरो ही बता पाही कौन से पिक्चर, कौन से किरदार में हवय, और ये शूटिंग लेके यहाँ कई दिन से शूटिंग चलत हे, और ये पिक्चर के बारे में वो जानकारी लेवत हन। तो पिक्चर के जो है हीरो है छत्तीसगढ़ी पिक्चर के, बताही। भैया जय जोहार जय छत्तीसगढ़। फिल्म के नाम है दुल्हन वही जो पिया मन भाए, और ये मोर ख्याल से बिलासपुर में 8-10 दिन करीब होगे शूट करत हन, और अभी हमन चकरभाठा में एक्शन शूट करत हन जी। तो ये जो है पिक्चर के नाम का बताया? दुल्हन वही जेन पिया मन भाए। दुल्हन वही जो पिया मन भाए, ये पिक्चर के शूटिंग जो चलत हे, ये पिक्चर के लेके यहाँ की जो छत्तीसगढ़ के जो है फिल्म जगत में ये पिक्चर के भी बेसब्री से इंतजार करत हे। और जैसे कि शूटिंग देख सकत हे कि यहाँ पिछले 8-10 दिन से शूटिंग चलत हे। इस बारे में मान कुरैशी जी जो पिक्चर के हीरो है, ओकर से पूछना चाहत हन, एकर किरदार और ये पिक्चर के बारे में जानकारी अपन दें। देखिए, एक पारिवारिक लव स्टोरी फिल्म है और बहुत ज़्यादा फिल्म के बारे में रिवील नहीं कर सकन। बस जस्ट अभी फिल्म की शूटिंग चालू हुई और फिल्म जो मैक्सिमम बिलासपुर और ओकर आसपास ही बनी। तो बस आप मन जैसे हर फिल्म में मया दुलार बनाए रखो, ये भी फिल्म में मया दुलार बनाए रखो। फिल्म थोड़ा अलग है, एक्शन प्लस पारिवारिक प्लस लव स्टोरी, ये एक जॉनर है फिल्म। जी जी, बहुत। मैं बिल्हा ले न्यूज़ 36 छत्तीसगढ़ की आवाज़, बिल्हा में संजय गढ़ेवाल।